रत्नमाला विभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं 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 रत्नमाला विभूषितं प्रातः
सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातःकाले रविदर्शनं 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 सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं
रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातः काले
सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातःकाले रविदर्शनं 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 सर्वपापविमोचनं कनक
रत्नमालाविभूषितं प्रातः काले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं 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 रत्नमालाविभूषितं प्रातः
रत्नमालाविभूषितं प्रातःकाले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं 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 रत्नमालाविभूषितं प्रातःकाले
सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातःकाले रविदर्शनं सर्वपापविमोचनं कनकवर्णमहातेजं रत्नमालाविभूषितं प्रातःकाले रविदर्शनं सर्वपापविमोचनं